क्या हो अभी तो खाना ना बनाओ सुबह के 8 बजे तभी 8 बजे था ढेर टाइम देखी ना 7 बजे लइका बजाई खाना बनाई अरे वो घूम के आवत तनी भूखाइल बनी रुकी बना दे तनी जल्दी है। एगो तो मन नहीं लागत के जाने का है उदास भइल बा मनवे। वहाँ के फोन कैले रहनी के हो वहाँ के देवर बबुआ अम्मा के बतले रहू ए तो बार उदास लागत मानवा न के जाने कुछ बात नहीं है ना भइल तनी फोन लगाई तो अरे तो बतिया लिए पहले खाना बना के खियावा बड़ी भूख खा बड़ी जोर के अरे बनावो तनी लगल ही बना दे खाना में पहले फोन लगाई ना 2 मिनट बतियाइयो लगा ले के दे दो शाम को बतिया ले अभी ना अभी ड्यूटी हो के बा अरे बतिया ले 1 मिनट उहो को बतिया ले देखी तो तबियत ठीक बा ना। अरे तो बतिया ना लिहो तो लगाई फोनवा लगाई ना बतिया ले तनी लो नाम तो लो बतिया लो ऐसे न मोह लागता छोटी छोटी पले लइका नियन पोसले बानी आ निक नहीं खेला तू उदास नियन माना में भइल बा यही से कनी। हेलो हाँ भैया गोड़ लगा तनी खुश रह लो है तार भौजी उदास रह तारा से बात कैला बिना अच्छा न लो बतिया लतनी ठीक है बस धरा था। हेलो हाँ भौजी गोड़ लगा तनी खुश रह का हाल बाजी ठीक है बा आपने सुनावा ठीक बा खाना वाना खा लेनी ओ खाना खा लेनी बनाया होता मोर रोटी जोर गोल बा तबियत ठीक बा ना। हाँ तबियो ठीक बा ओ भौजी खाना बनावे आते नहीं के भर पेट खाते नहीं के 12 घंटे ड्यूटी करे को पड़ता। यही से ना कही रही कि पढ़ ली तो पढ़े में के रहुआ ध्यान ना तनिको देत रही पढ़ला पर वैसा ना आदमी काम कर पढ़ लिख जियन तो बढ़िया काम न करी हो न। अच्छा ठीक है बा माई जान जाम नीक लागल गाए उदास नियन हमरो लागत रहल त कहनी बेचारा भैया से कि फोन लगाई बतियावे खातिर कि छोटी चुके पले पोसले बन जा लइका नियन पोसले पल्ले बानी जा का जने तबियत ठीक बा कि नहीं खे तनी बतिया ली। अच्छा ठीक भाई हम हो बौदी तू तक बा ना। हाँ हम ठीक बनी। अच्छा तो लती के काम बा बौदी हम गोले आई नीक नोई लागो ताला बिना मलो ठीक बा पैसा वैसा बा ना अब पैसा कहाँ बा देले रहू वो तो गई गाली भाला में आ ठेकेदार पैसा नहीं खेदे तो कल थूत गई नहीं कंपनी में ना तो भगा देले बा। ठीक बा हम भैया से विदा कराई पैसा गाड़ी धके आ जिह यही से न कहल जाला कि पढ़ लिख जाला आदमी तो केतहू कमा खाली बढ़िया से। अच्छा ठीक है बा।